ब्रह्मा मेनका उर्वशी अरे इतिहास चित्रलेखा अंबावली ऋतुंबरा हेले मो धंदावाली अंजरे बाखिरे बिजुली मोठरे माहुली मुथरे जाको देखि हसी दिए तार डायग्राम जाए बदली काहे किला मो धंदावाली अंजरे मुकुल सुंदरी न हो अरे केते सुंदरी आखिरा चूरी घायल करे छाती हुए तेरा सीता पुरुष जाति गोटी जे भारी
देलो नहीं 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 मारी देलो अरे तू तू ये मारी देलो अरे काहे के मारे लो हाँ मारी दे छो मामा এই মরা কো নেই কো জঙ্গল ফিঙ্গি দি পড়িয়া কেতে থর মনা করিছে এ ধন্দা বেটো ছাড়ি দে বলে हाँ এ ধন্দা বেটো ছাড়ি দে মো সামনে কেহি বড় পাঠিরে কথা কহন্তিনি মো তো মামু আউ এনে কে কেতে দেন চুপ হই নীরব হই দেখুতিবে ভলরে কହୁছি এ ধন্দা বেটো ছাড়ি দে हाँ ছাড়ি দে তবে মো মামু हाँ মো তো মামু मोर बापा किए मोर माँ किए सही कथा मो जाने नथिली तबे भरजे संपर्क रखे मो छोट थेली मोर डर लागी नथिला उड़ी सिकी नथिली तमे भरजी संपर्क रखी तमे मते कोन सजाइचा गोटे धंदा वाली बेश्या तमे होछ मामुनार कलंक कलंक ना मारे माँ जा हेला तो हेला तो देखी बा को एते सुंदर देखा जाउछु जे तोते को राजकुमार आसी बाहा करे नै जिबे हाँ मो तो पाए गोटे राजकुमार खोजी के बाहा करे देबे सुंदरी झिया को सिंदूरा मोला मो बाहे बिली अरे तेते की कहूची सती की करो नहरे तोते बोला बोले कि से बिली आकु को पाखरे पली आसीबी माँ रणचंडी मागुर चंडी तोरी कथा अनुसार ए मोड़ा को नहीं से जंगल रे फेंकी दउची तोरे इच्छा तू जहा करिबार अछि तू सेया कर हाँ मु आसुची मो ए मोड़ा को फिंगी की आसुची मो जोड़े बेश्या राते राय बड़ बड़ गाड़ी हो धुआरे लागे से बोले तो कोलरे धरती और केते मीठा मीठा कथा भी कहती मो कोन सुंदरी नु अरे केते सुंदरी हेलो अंजलि अब मो कहिबी तमे केते सुंदरी अरे तूफान बाबा तमे हाँ मु तम तूफान ए राजा सुरेंद्र केसरी को भणंजा तूफान ए मणिपुर राज्यर अधा संपत्तिर मालिक तूफान ताहले कुहा मो केते सुंदरी आलो ए अंजलि आलो जन्नारे जतिकी जश्न थाए तमे सेतिकी सुंदर आलो बगीचारे जतिकी फूल थाए तमे सेतिकी सुंदर बाउला आलो फूलरे जतिकी वासना थाए तमे सेतिकी सुंदर आलो मो कहूची तमे बहुत सुंदर एते प्रशंसा करली आको ये पलक तमे बसा आज तमे ठंडा न करो आलो ए अंजलि कहिला आलो ठंडा सहित गरम मिसी गले ठीक हबनी लो माने मते गरम दरकार गरम जारी सते बाबू तमको बिना बहवा देखि मो मन को केते पाप छु जाईती कोन भाई आ मो केते टेंशन मो केते कथा भाबी देइथि तमे तो बड़ हेबं को लोक मो सामान्य धंदा वाली आऊ हेलो अंजलि तमे हे पालो गोटिया बेश्या तमे हे पालो गोटिया कलंकिनी नारी तमे हे पालो गोटिया रूप जीवी तमे हे पालो गोटिया देह जीवी हेले रूप ए देहरे केवल मोर अधिकार छिले केवल मोर अधिकार अछि
तमे निजकु निज धंदा बाली बोली केबे कहबो नै हां हां तमे निजकु निज धंदा बाली बोली केबे कहबो नै कहीं चंद्र काणी एत सपन को रात्रि कहीं अदा सपन मारूलिया जहाज करबी कहीं की ए वो दिल की धड़कन मन की परे এই তম কোটিল্লবনক রূপরে আলো কন্দর্প বিপাগল হইগেল মু তো সামান্য মଣିষটিଏ আরে আস ধন্য ମୋ ପାଖକୁ ଟିକେ ଆସ ମୁଁ ତମର ସବୁ ସ୍ୱପ୍ନ ପୂରଣ କରିଦେବି ଧର ଏତେ ଶୀଘ୍ର କାହିଁକି ଦେଖ ଆମ ଘରେ କେହି ନାହାନ୍ତି ହେଲେ ତମେ ଆମ ଅନେକ ଉପଭୋଗ କରିବ ତାই ତମ ପଲଙ୍କରେ ବସ ମୁଁ ଆଜି ତମ ପାଇଁ ମଧିରା ଆଣୁଛି ମଧିରା মিঠা কথা বাইকলানো তোমার চেহারা জুরুচি মাথা বাইকলানো তোমার চেহারা জুরুচি মাথা প্রেম পাগিরি দেখুছে সপন কইলি সাথে সৌরভয়তী এ ধরা যৌবন দেখি সেও আছে জাতি চলা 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 মুসর মিলতা তবে না মন রাজা ভাগ্য বিধাতা মাথা ସତରେ ଅଞ୍ଜଳି ଏ ବହୁଲି ନିଶା ଠାରୁ ଆହୁରି ନିଶା ହେଉଛି ତୁମ ଚେହେରା ସତରେ ତୁମ ଚେହେରାର ସେ ମାଦକ ଚାହାଣୀ ଆରେ ମୁଁ କିଏ ଧନ ଆଉ କିଏ ବି ଦେଖିଲେ ପାଗଳ ହେଇଯିବେ ଲୋ ପାଗଳ ଯୁବରା ଆମ ଏଇ ଗୁପ୍ତ ପ୍ରେମ କେତେ ଦିନ ରହୁଥିବ ତମେ ତ ରାଜା ହବଙ୍କ ଲୋକ পরে মতো ভুলি জীবনী তো অঞ্জলি নাই কহিলা কালি যদি এই মণিপুর রাজ্যরে মো রাজা হেবে তুমি হেব মোর পাটরাণী তাহলে আসুছি ধন্য পুଣି দেখা হেব ଏହି ସମୟରେ ବାଏ ଅଞ୍ଜଳି ବାଏ ତୁଫାନ ବାବୁ
ସତରେ ଏ ଧନ୍ଦାବାଲି ଅଞ୍ଜଳି କଥାରେ କଣ ରାଜ୍ୟରେ ରାଣୀ ହେବ? এইটা স্বপ্ন মো বাস্তব অদা অবাক সম্পত্তি তুফান বাবুঙ্কর মণিপুর রাজ্যের রাজ্য ହେବ তাহলে মো নিশ্চয় রানী হেবি তেবে যে মু অন্য কার্য করিবি হ্যাঁ অন্য কার্য করিবি मणिपुर राज्यर भविष्य राजा तुफान ए तुफान मद्यपान करी माताल धंदावाली अंजलि सहित माती अच्छी।